यार, तोला अतना सारा शक्ति मिल गे, त मोर मुंह मीठा नहीं करत हस। ऐसे? राजा कैसे प्यार। 2.9 मिलियन लाइक्स हवय। Rolling, camera, action. Action बोल दिया है। हाँ, मैं बता दूँ कि कोई स्क्रिप्ट वाला हमन इंटरव्यू नहीं करन, काबर कि यार बातचीत करथन ना। नमस्कार, आप मन the लोक मीडिया देखत हो, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ तेज और आप मन the लोक मीडिया में आज एक ऐसे कॉमेडियन ले मुलाकात करने वाला हो, जेन अपन अंदाज ले सबला हंसाथे, गुदगुदाथे। तो ये जन हवे, ये जन महल के सम्राट है, सम्राट हाजिर हो। अरे, गिरा दी का जी? आवाज आवत है ना संगवारी हो? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हो मैं अपन खुद के, काबर कि तुमन तो करो नहीं यार, जेती बर जाथो तेती बर ले चप्पल ले स्वागत करथो। अउ मैं एक चीज कहना चाहत हूँ अपन बारे में कि जिंदगी बहुत कुछ सिखाइस मोला, पर एको कनी सीख नहीं मिलिस। अरे जिंदगी बहुत कुछ सिखाइस मोला, पर एको कनी सीख नहीं मिलिस। अउ रात कन के भटकत हूँ मंदिर के बाहर में, 1 रुपया भीख नहीं मिलिस। चलो नितेश भाई, बहुत बहुत स्वागत है आपके। कैसे है चार दे? एकदम सुखाए हूँ मैं। तो सुखाए है भैया। तो अभी जरा हमन कहाँ हवन, हम कहाँ खड़े हवन? संगवारी हो, हमन अभी हमन दोंदे खुर्द के पावन जमीन में खड़े हवन और अपन पैरों के दम में खड़े हन। मतलब मोर घर के बाहर हरे दोंदे खुर्द, रायपुर विधानसभा से 5 किलोमीटर आगे। ठीक बात। तोर दोस्त मन तोला सुरता उरता करथे, कैसे सुरता करत होही? कैसे सुरता करथे यार? सुरता नहीं करे मन, काबर कि सुरता करना इतना आसान रहितिस त 10वीं में पास नहीं होतिस मन गा। सब एक सब फेल हेवय तो दिल से फोन लगा लेथे डायरेक्ट, अब भाई कहाँ हस करके। ठीक बात। तो अभी हमन जेन उद्देश्य ला लेके आए हवन कि रायपुर ले हमन इति बर आए हन, तो नितेश कॉमेडियन 143 का हरे भाई? 143 मतलब जेतका झन मोर संगवारी भाई मन हेवय, भाई बहिनी, बहिनी तो नहीं कह सको जी, ओला काट ले लेबे भाई, बहिनी गलत कहि पारे। 143 मतलब I love you होथे जी। त जैसे तय मोला, मैं तोसे प्यार करथों कहि दे, मतलब मोर सब चाहने वाला ल मैं अपन दिल में रखथों, है ना भाई? मोला मया करथस भाई। हाँ, जतका मोर छोटे भाई बहिनी सब हेवय, सब ला, सब मोर दिल में है। तो यही 143 हरे मया। अभी आपके चैनल के नाम हरे नितेश कॉमेडियन, दू ठन चैनल, के ठन चैनल पर चलाथव? हाँ, दू ठन चैनल चलाथों। एक ठन के चैनल के नाम है वो नितेश कॉमेडियन, जो ओरिजिनल चैनल हरे, जिनमें लॉन्ग वीडियो डालथन, और एक ठन नितेश कॉमेडियन 143, जिनमें शॉर्ट वीडियो डालथन। ठीक बात भाई, निकाल कैमरा ला। निकाल तो, निकाल जी, अब फेंक के मार तो भाई। रहन दे, चालू ही रहन दे बेटा, स्टॉप झन करबे, ठीक है? ये काट देबे भैया। ऑन ही रखबे, ऑन ही रखबे। ये मोला दीदी बने लगा दी सब। दीदी बर, दीदी बर, दीदी बर। ते मत रुक, ते मत रुक। हाथ है, रिकॉर्ड होथे। नितेश भाई, अपन बारे में बता। का बताएं यार, बस इतना ही हवय कि बचपन से स्टैंड अप कॉमेडियन बने के शौक हवय, बहुत पहली से, जैसे कपिल शर्मा वगैरह मन करथे। हाँ, तो बस स्कूल के कार्यक्रम, झांकी लीला वगैरह, दुनियादारी सब में वही करत रहे। मतलब एक अलग से होय नहीं, झांकी लीला खत्म होए के बाद जो लास्ट में ना, सब सियानन मन है, मोला स्टैंड अप कॉमेडी करे ल देवय, तो वो समय में हिंदी में करत रहे। अरे, कैसे करत रहे, बता तो। अब मिमिक्री टाइप की, जैसे आजकल गाना के बहुत ज़्यादा क्रेज हवय, है ना? कोई भी आदमी है गाना के स्वर में बोलत हवय, है ना? तो एक झन लइका बेचारा लुका के बीड़ी पियत रहय, ओखर बाबू देख डरिस, वो डर के भागिस ना, तो सीढ़ी ल बिछल गे। अब बिछलिस त मुड़ी कान फूट गे, त डॉक्टर तिर गिस, त डॉक्टर पूछिस, "कैसे का होगे?" तो वो लइका बोलथे, "छुप के बीड़ी पी रहा था, देख लिया मेरे बापू ने, डर के भागा वहाँ से, गिर गया सीढ़ी से।" त का होगे रे? "सिर भी फट गया है, हड्डी टूट गया है, सीढ़ियों के गिरने के बाद डॉक्टर, हो डॉक्टर, चल इलाज कर।" तो डॉक्टर नया जमाना के गाना के शौकीन, वो कहे, "तेरी टूटी हुई दो हड्डियाँ, जुड़ जाएगा डालूंगा सड़िया, ज्यादा चू चपड़ मत करना, 90,000 का बिल भरना।" तो ऐसे मिक्स विक्स करके सब गाना वाला बना के। अरे वाह, आप मन देखो अलग अलग टाइप के भाई के इंटरव्यू, जाके सर्च करो नितेश कॉमेडियन इंटरव्यू करो, ओकर बाद जब देखो ना तो शायद ऐसे कुछ कंटेंट नहीं मिलही ओमे। हाँ, आप मन के, मतलब बहुत सारा झन भाई मन आथे इंटरव्यू ले बर, जिन मन ह स्क्रिप्टेड, मतलब पहली से लिख के आए थे, और आप मन ह तो डायरेक्ट पूछत हो, मतलब दिल के बात दिल से निकलथे। कैसे भैया? मुंह से निकलथे। दिल में कौन है? दिल में तो ऐसे बहुत सारा है, हमर संगवारी है। कौन कौन है? अब हम बता नहीं सको ना, कोनो डर कटरीना कैफ घलो है बेचारी है। ऐसे नहीं, मतलब सब जन है, सब भाई बहन, सब है यार। बिल्कुल। तो अब बात करथन कि अपन संगवारी मन के, है ना? हाँ। तो ये जेन वीडियो बनथे, कौन कौन संगवारी मन के जेन है आप ला सहयोग मिलथे, या कहाँ से जे चीज़ के शुरुआत होइस आप एकर? सबसे पहली तो हमर घर के मम्मी पापा मन हेवय ना, ओमन बहुत सपोर्ट करथे बिचारी बिचारा मन ह। मतलब सबसे पहली तो उही मन हेवय कि दे, ओखर ओतर दोस्त हेवय, नीलेश भाई हेवय, मन्नू भैया हेवय, विनय भाई हेवय, मोनू भैया हेवय, अउ गुरुदेव हमर मास्टर भैया हेवय, ये मन हेवय, अउ अभी मोर होने वाली वाइफ उहू हवय सुनीता। तो सब अच्छा सपोर्ट करथे, सब अच्छा खासा सपोर्ट करथे। अउ मोर मम्मी पापा मन तो फिर अउ जान दे, बहुत ज़्यादा सपोर्ट करथे, इतना सपोर्ट करथे, चप्पल जूता से सपोर्ट करथे संगवारी हो, कैसे बताओं। ठीक बात है, ये बता, स्कूल कहाँ तक पढ़े भाई? अउ सुरता आथे कहीं स्कूल में जे समय तोर ऊपर गर्व करिस तोर टीचर मन ह? हाँ, तो मैं ह स्कूल 12वीं तक के बस पढ़े हूँ भैया। और सबसे पहली बात ये है कि जब मैं गाँव से यहाँ आया हूँ ना, मामा गाँव में, तो उस समय एकदम इति बर के माहौल ही अलग, काबर कि रायपुर के क्षेत्र से है, मतलब थोड़े से सिटी टाइप आ जाथे। कौन से गाँव से आए बस? मैं ह ओती बर संबलपुर, बेमेतरा जिला में संबलपुर घोरहा करके गाँव है, घोरहा, वहाँ से आए हूँ। तो फिर एती बर के थोड़ा से आदमी मन है, मतलब लड़का मन, नौजवान मन थोड़ा से फैशनेबल, अब मैं ह ओती बर के थोड़ा से गँवइहा टाइप के गा, तो एकदम ककरो से बात बात नहीं करते रहे। तो फिर एक दिन शनिवार को ऐसी ही कुछ कार्यक्रम होइस, मतलब अपन प्रतिभा दिखाए वाला। तो सब हो गए, सब कार्यक्रम हो गए, जतका झन के नाम लिखाइस ओतका झन के। फिर लास्ट में कोई अनाउंसमेंट करिस कि कोई ला अउ बचे हव, जेला स्वेच्छानुसार आ सकत हव, ऐसे के। तो गोड़ हाथ ऐसे काँपत काँपत साइड करत करत गए और फिर स्टैंड अप कॉमेडी करे। तो फिर वो दिन से पूरे स्कूल के मन ह बिना बताए, बिना चेताए सब झन जान रहिस कि ऐसे वैसे दुनियादारी कहिके। कौन से स्कूल से पढ़े रहिस? मैं ह दोंदे खुर्द में हे स्कूल यार, माध्यमिक विद्यालय दोंदे खुर्द। बेस्ट फ्रेंड कौन रहिस उस समय आपके? वो समय तो यहाँ तो अब सबे बेस्ट फ्रेंड हरे कि देखे, ओती गाँव तरफ एक झन संगवारी रहिस हे, विकास करके रहिस हे, और बहुत से। अच्छा, विकास होत हवे धीरे धीरे। अब आ भाई, इती बेरा तुमका घाम लागत इती बर। अब अभी तो फिलहाल हमर भाई मन हे सब। ठीक बा। नीलेश भाई हे। दे कौन से पेड़ हे जी? ये हा, हमन हा लगाए हन गा। मुनगा पेड़ हे? नहीं, मुर्गा उर्गा पेड़ नो है, हमन शाकाहारी हरन भैया, ऐसने गलत गलत चीज नहीं खान, सावन सोमवारी चलत है। तो ये हरे मुनगा पेड़, और देख सकत हो, जैसे कि देख सकत हो, पूरा सेम इहू पेड़ टाइप दिखत है, थोड़ा हरियर हरियर है भाई, जैसे कि आन म रहिथे। ठीक बात। तो अब हम बात करथन कि यूट्यूब में अब आप मन वीडियो बनात हो, है ना? पहला ब्रेक जेन होथे, काबर कि सबके लिए पहला जेन सुरता रहिथे, है ना? तो पहला वीडियो होइस, ओकर बाद लगिस कि एला फुल टाइम किया जाना चाहिए। काबर कि होथे कि कहीं भी काम ला करत ह अपन, ओकर से पैसा घलो कैसे मिलही, हाँ। है ना? तो मिलथे घलो के में, हाँ है ना? तो वो में हवय कि एज ए प्रोफेशनल वे पे आप आगे बढ़त हो अब। हाँ, तो ऐसे वैसे कि फर्स्ट टाइम ना, वो मास्टर भैया जो हमर गुरुदेव है, वही हा बोलिस हे, वही समझाइस हे तब चालू करे हन, नहीं तो हमन तो सिर्फ टिकटॉक तक के सीमित रहे हन। टिकटॉक के उस समय बहुत स्टार रहे हो? हैं? नहीं, वो समय नहीं रहे यार, हमन ला कोनो जानता, स्टार अभी भी नहीं हरे भैया, गरीब आदमी छेरी छेरिया। तो बस दो चार झन भाई बहिनी मन जान रहे थे, ओतके बहुत थे। और ये रहिस हे कि टिकटॉक बंद होइस ना, तो फिर अब बेरोजगार समझत रहेन अपन आप ला कि कामा कंटेंट डालन, कति वो डालन से के। तो मास्टर भैया बताइस हे कि यार यूट्यूब में डालो, थोड़ा से दिक्कत होही शुरू शुरू कि काबर कि टिकटॉक में शॉर्ट में वीडियो डालना रहे और ये में अच्छा बड़े भाई, हाँ, वो कंटेंट ला लेके जब बात होथे, काबर कि पहली टिकटॉक वाला टाइम पे युद्ध घलोक हो रहिस हवय, कैरी मिनाटी और वो एक झन रहिस हवय, है ना? तो टिकटॉक और यूट्यूबर बनाने वाला, है ना? हाँ। कितना मेहनत लगथे, कितना तैयारी के जरूरत पड़थे एक वीडियो ला, काबर कि अब लेंथ लंबा वीडियो जात हवय, हाँ। तो ज़्यादा कुछ नहीं लगे यार, समय बस लगथे कि ओमा एक ठन वीडियो हा 15 सेकंड में, वैसे मतलब 1 घंटा में शूट हो जाथे, बात क्या बोलत हमें। अब ये ला 2 दिन, 1 दिन ऐसे ऐसे टाइप के लगथे, ज़्यादा कुछ नहीं, समय हवे। और बस ये हवे कि मैं थोड़ा से, बाकी यूट्यूब ज़्यादा अच्छा लगथे मोला तो। अभी फिलहाल के डेट में अच्छा से ओमा बता भी सकथस, सीख भी दे सकथस कि हाँ, ऐसे वैसे। अब बाकी सब तो अभी आजकल के लइका मन तो दिल जले हे। सबके दिल टूटत हे। अच्छा, तो एमे कहीं सुरता आथे तोला लाइन शायरी वगैरह, जेकर ऊपर दिल विल टूटत रहिथे लइका मन के? लइका मन के दिल टूटथे तेन म सुरता नहीं आए, बस डौकी के मार ऊपर एक ठा सुरता आथे। हाँ। कि मोर जिंदगी म करिया घटा छाए हे, कि मोर जिंदगी म, ऐसे नहीं कहूँ भाई, मैं भाई पर कहना चाहता हूँ कि भैया के जिंदगी में करिया घटा छाए हे और आज फिर अपन डौकी तिले मार खा के आए हे। तो बता दन संगवारी हो कि अगर बिहाव होने वाला, मोर नहीं होए। हाँ, ये सब गलत बात है भाई, चार पांच झन ले अंधेरा में रखे हे। ठीक बात है। अब आतन भाई, जब आप मन जैसे कैमरा ऑन ही रही ना, रहन दे। जब ये लेथस ना, तो ऐसे आगू आ जाएगा, तो भाई जन हमारे तो इतनी फोकस रही, है ना? अब इतनी हो जाता है कि अंजोर और करिए। देखिए, अपना अंजोर का संगवारी हो, मैं पर केस उस करूँ। देखो, ये जन हवे, मैं ऐसे कुछ नहीं बोले हूँ, है ना? और ऐसे बोलना भी नहीं है, काबर कि सबके अपन ब्यूटी रहिथे। नहीं, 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 वो भाई अंजोर की किहिस ना, ये गलत बात है। मतलब मैं इतनी बार सूर्य नारायण के इतनी बार ज्यादा प्रकाश आत ना, अंजोर हो गया भाई, इतनी घूम जा, इतनी घूम जा। तो इतनी बार वो संगवारी मन हवे। ए, इतनी आ, इतनी आ, इतनी आ। आपके नाम क्या है? शुभम यादव। अच्छा, शुभम, एकर वीडियो में आथस? त अच्छा, बता, सबले पहली जब तोला, तोर करा ऑफर रहिस होही, है ना, वीडियो बनेगा, ऐसे की, है ना, त ते मतलब का बोल रहेस कि वीडियो में आहूँ कि नहीं, ऐसे वाला कुछ? ये मन खेलत रहिस गा, दिही हाँ। हाँ। तो ओ भाई रहिस हे। आओ ना भाई, आओ ना, आओ ना, आओ ना, आओ ना। आओ बाबू। छोटे। आ छोटू, आओ। तो भैया के वीडियो कैसे लगथे तोला, से बनाथे? बहुत अच्छा लगथे। अच्छा, कतका अच्छा लगथे? बहुत। कतना होथे बहुत? बहुत कतना होथे? अतका ज्यादा। ठीक, तो यादव जी, अरे, ये जेन वीडियो में आथे भाई के, अब हमन थोड़ा एंटर करबो, आगू जाबो, अउ जेन आप ला मिलाबो, जेन अउ आथे कैमरा के सामने। भाई, आ जाओ दादा आप। ये the लोक मीडिया में अभी भाई का एंटर हुआ है और इनसे जो है, इनके हाथों में अब कैमरा जाने वाला है, जाकर कैमरा पकड़िएगा, ठीक है, जैसा है। अब जो जिनके हाथों में कैमरा है, वो जेन भाई ये नितेश के वीडियो घलो कैमरा बनाथे। मैं मिलाहूँ, वो कौन हरे भाई, आप इनको दे दो कैमरा। ऑन ही है ना? हाँ, कम ऑन, आ जाओ। अब जेन भाई टीम सदस्य मन के 1-1 मिनट के परिचय देबे, हाँ। मतलब 3 सेकंड के, ओ तहन ऐसे आगू आही। हाँ। ठीक है भाई, एकदम बैकग्राउंड वगैरह सब सही है ना? थोड़ा सा बैकग्राउंड बर्न है भाई। बर्न है का? लाइटिंग होती सही नहीं, तेकर वजह से। अच्छा, अच्छा। तो यार, ऐसे करना है, यहाँ बस आ जाओ, यहाँ बस। ऐसे मत ले, एक बार तो खराब है भाई। लेकिन मैंने फालतू से अरे, सॉरी, सॉरी। ये मैं ऐसे ठीक है, ठीक है। तो ऐसे घूम जाते हैं। आप वहाँ चले जाओ, वहाँ चले जाओ ना। आगे, आगे जाओ। छत्तीसगढ़िया लुक मिली तो। फ्रेम थोड़ा सा। अब ठीक है, नो बर्निंग। लाइटिंग के प्रॉब्लम है। वो तरफ से। अच्छा, तो ठीक है, इतनी बार आ जा, इतनी आ जा, इतनी आ जा, इतनी आ जा, इतनी आ जा। ये गिरबे झन जे तो पीपा का के कैसे लगता? ठीक है। एमे ठीक है भाई, एमे ठीक है। Now better than before. ऐसे ले शायद। अब ठीक है? हाँ। करेक्ट? हाँ भाई। ऑन है ना? देख सकते हो, अच्छा है ना? हाँ, एकदम। ठीक है, चलो। फोकस करना। ओला दबा, फोकस हो जी। हाँ। हो गया फोकस? ठीक है भाई, अब काबर के होथे कि टीम वर्क जब होथे तो वो में हमन जेन सफलता के आगे और बढ़थन, तो एमे जे जे हवय भाई, आप संगवारी, अउ कौन कौन हवय, कौन कौन वर्क करथव? हाँ, तो सबसे पहली बात, अगर टीम वर्क करत हो, है ना, कोई भी व्यक्ति के, जैसे कोई भी व्यक्ति विशेष, जैसे अमित भड़ाना है, बाय the way, तो सिर्फ वो अकेला के मेहनत नहीं है, आजा, आजा। ओकर पीछे ओकर पूरा टीम हवय ना। कोई भी व्यक्ति रहे, कोई भी रहे, ओकर पीछे ओकर टीम ही रहिथे। तो हमर भाई हवय नीलेश भाई, आ ना गा, चलो बता जाता मैं ओकर बारे में तीन शब्द बोला जबरदस्त वाला। हाँ। ए भाई हरे परफेक्ट, मतलब कोई भी चीज़ ला परफेक्ट, मतलब एकदम परफेक्ट करना है ना, तो भाई हरे अगर गलती हवे ना, बिल्कुल तोल बताही और दोबारा तोल, मतलब हम, मतलब परफेक्टनिस्ट की जगह के हिसाब से वीडियो ला एकदम परफेक्ट है कि कहाँ पास गलती है, सब ले यही बताथे। हमर देख रेख दुनियादारी सब इहीच एकरे छरे। दादा, एकदम बप्पी लहरी वाला फील दे भाई के, एकदम सोना चांदी का हाथ हवे। पैसा ज्यादा हो गया, पैसा ज्यादा हो गया तो कहीं ना कहीं दिखाए लगथे। ऐसे में ऐसे लगी ना भाई कि घर में पैसा है कि तो कभी भी चोरी हो सकथे घर में। एकर सेती लोकल ला पहन के पूरा पब्लिक ला गुमराह करे हम, ताकि मोर घर में चोरी मत होए। बाकी पैसा घरेच में हवे। तो घर में पैसा हवे, घर के एड्रेस हमन नहीं बतान। अच्छा भाई, आप मन जब वीडियो जैसे रहिथे तो कौन से टाइप के आपके मतलब हेल्प रहिथे, मतलब सहयोग रहिथे? तो अब इस मतलब सोचथन बस, स्क्रिप्ट तो नहीं रहा है हमर मन के, तो बस सोचथन बस। तो ऐसे नहीं है कि का टाइप से सोचना है, तुरंत जो चीज़ सोचे ना हो सकथे, कभी अप से शूट करना है, कभी डाउन से, तो ऐसे सब टीम वर्क रहिथे, एमा कुछ है नहीं रहा है प्रॉपर कि यही व्यक्ति बताही या तो यही बताही। कभी कभी हो सकथे कुछ डायलॉग है तो अपन ला अप से लेना है, कभी डाउन से लेना है, तो सब टीम वर्क रहिथे। भाई तोर बारे में तीन शब्द बोल दी सब, दो शब्द बोल भाई के बारे में। वह ऐसे तो बहुत सारा वर्ड है, मैं थोड़ा सा ज़्यादा बोलने वाला इंसान हूँ, तो फिर दो शब्द मोर लिए कम है नितेश भाई के लिए। तो एक ही चीज़ बोलूँ, दो शब्द बहुत कम है एक इंसान के लिए, नितेश कॉमेडियन के लिए। हाँ, छत्तीसगढ़ में कोई परफेक्ट है, अभी दो तीन रिकॉर्ड जो हमन ये करे हन, जो मतलब रिकॉर्ड बनाए हन, तो ज़्यादा तो नहीं बोलना चाहूँ, ऐसे एटीट्यूड वाली बात नहीं है, बट एक चीज़ बोलूँ, जो नितेश भाई जो रिकॉर्ड बनाए हैं, तो अगले 50 साल में भी तोड़े में दम चाहिए ओकर लिए। क्या बात है, बहुत ऐसे नितेश भाई के टैलेंट है। जोरदार। अब अउ आगे हमर सदस्य। अउ हमर बीच हवय हमर मन्नू भैया, जिन ह हर सिचुएशन, हर मतलब कहीं कोई भी परिस्थिति रहे, वो ह बिल्कुल थोड़ा सी भी बात हो जाही तो बिल्कुल पहले आ ही जाही। मतलब काम ले लेके बहुत ज़्यादा सीरियस हवय वो आदमी, है ना। तो आधा रात के भी बुलाबे कि भाई शूट करना है कि, तो बिल्कुल आ ही जाही। तो ऐसे हवय हमर मन्नू भैया। मन्नू के लिए ताली। तो जेला हमन ह हमर छत्तीसगढ़ के या फिर हमर टीम के काला धन और ब्लैक धरोहर किथन ओला। तो ब्लैक धरोहर भाई। हाँ, ब्लैक धरोहर, वो ओकरे देन हरे, यही बोले हवय मोला। अच्छा, आपके वीडियो वाला जो कैरेक्टर में आथे घलोक भाई, है ना? हाँ। तो फीचर जब करथव, है ना, तो एला जब, एकर लिए जब होथे कहीं भी चीज ला अपन डिजाइन करथव, त कौन बात के ध्यान रखथव कि भाई के जन स्पेशलिटी ले लेके, विशेषता लेके? सबसे पहली बात है कि मैं ही बता देता हूँ, ये मैं अगर एकर बात की, एला कोई भी स्टोरी में अगर एला पात्र देथन, तो सबसे पहली बात है कि एला डायरेक्ट बाप के रोल देथन, काबर कि ना, वही है। और शरीर के हिसाब से ना हट्टा कट्टा है भाई, तो ओकर चले मार खाए वाला नहीं दे सकन भैया ला। जबरन तुहिल पीट पाट के रंग दियो। ऐसा टाइप के है, बाकी भाई तेरे पूछ ले। हाँ, तो शुरुआती वही रहिस हे मोर, फर्स्ट कैरेक्टर बाप के ही रहिस हवय, और जो मैं नितेश भाई के बाप बने रहे और नीलेश भाई के भी बाप बने रहे। तो अगर रास्ता में जाहूँ ना तो बोलही, "अरे वो दे नितेश नीलेश के बाप जात हे," ऐसे बोलथे। एक्चुअल में और रियल रियलाइज में तो वही बोलथे कि नितेश नीलेश के पापा ही हरे, ऐसे करके। तो एक्चुअल में बताना चाहता हूँ कि मैं पापा नहीं, एमन मोर छोटे भाई है दोनों के। तो ये the लोक मीडिया के एक एक्सक्लूसिव वीडियो में खुलासा करे होइस हे, हमन तीनों जन इसे मेंबर हरे, अउ जन भाई ये जन हवे, एकर ब्लैक जो गोल्ड है, वोला किरदार दिए। छत्तीसगढ़ के काला धन कहे जाथे। बिल्कुल। तो अउ हमर जन सदस्य भाई हवे। अउ हमर बीच हवे, मतलब, अउ बहुत सारा भाई मन नहीं हवे, अउ विनय भाई हवे, तो ये भी वही इंसान हरे कि एला कतको टाइम भी बुला ले, भाई यहाँ कांड हो गया, अउ मारे पीटे पर एक्सपर्ट रहिथे भाई ओला। तो कि भाई मोर यहाँ झगड़ा हो गया, कौन किहिस कि डायरेक्ट ओकर कालर वाला धर धरा का जी, ये हमर भाई हरे, बहुत सुंदर इंसान हरे विनय भाई, आना। नाम में ही विनय हवय। हाँ। स्वागत है विनय। नाम विनय है, लेकिन बहुत अग्रेसिव आदमी है ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। बस चलत रहिथे गा इसने नितेश भाई और नीलेश भाई के साथ में। अच्छा। वीडियो अपन चलत रहिथे धीरे बांधे, अउ बाकी ही मार खाए में एक्सपर्ट है, मन मोरे जगह ला मार खा खा के दे सुखा है। तो एक जन तो मैं ज्यादा मार खा ये ज्यादा मार खा जथे, ओकर वजह से फूल गए, फूल गए। अच्छा, अउ मतलब बता दी सब, 2 लाख अउ का सब्सक्राइबर है वाला। हाँ, नीलेश भाई के अभी भी जस्ट रिसेंटली होइस हे भाई ला सबके प्यार से और नितेश भाई के आशीर्वाद से, मास्टर भैया के आशीर्वाद से, सब मोर जान हरे, तो हाँ, 2 लाख अभी टच करे। अच्छा, हाँ। आपके कौन से नाम से चैनल हवे? नीलेश। मोरेच नाम से, नीलेश बंजारे। अच्छा, नीलेश बंजारे और नितेश, तो ये स वाला जन फैक्टर रहिस हे, तेला बता तो, छत्तीसगढ़ के। हाँ, तो मैं ये कहना चाहता हूँ कि सबे के नाम में एस हवय, जैसे एक हमर भाई हवय झरनेश हवय, नीलेश हवय, नितेश हवय, वैसने मास्टर भी एक नाम रितेश हवय और अमलेश हवय, सबके नाम में एस हवय, लेकिन हैं सब कंगाल। कोकरो तीर ऐश नहीं करते ना उन्हें। अब मैं आप लोग बताऊं कि अभी ऐश जेन बात होत हवय ना, सबसे ज्यादा छत्तीसगढ़ में देखे जाने वाला यूट्यूबर जेन हवय, कॉमेडियन हवय, यही मन हरे। और नितेश भाई के तो बहुत सारा रिकॉर्ड घलोक हवय। एक ठन रिकॉर्ड के हमन बात करत रहे। तो ये कहथन कि अभी इंस्टाग्राम में तको भी शायद हाईएस्ट 2.9 मिलियन लाइक्स हवय। तो शायद ऐसा लगता है कि छत्तीसगढ़, मोला ऐसा लगता है भाई, अब पता नहीं है, वो तो रिसर्च नहीं करे हन। बाकी सबसे हाईएस्ट लाइक इंस्टाग्राम में भी हवय और यूट्यूब में भी 2.4 मिलियन या फिर 5 मिलियन लाइक्स। ऐसे व्यूज तो बहुत हवय, कोई 100 मिलियन गे हवय, मतलब दूसर मन के भाई, लेकिन लाइक्स में शायद हमरे ज्यादा ही से लगथे भाई, मतलब सबके आशीर्वाद से। कॉमेडी वीडियो के जने मन किंग हरे, सितारा हरे, और आज काफी टीम वर्क के साथ में, काबर कि वो सबका साथ सबका विकास एक पार्टी थी, लेकिन तुमन करत हव वास्तव में। अरे भाई, सब प्यार बांटते चलो। अउ का कहिथे, मोटा भाई पैसा ले करते चलो कहिथे। अब जेन अउ आगे बढ़बो संगवारी हो, अउ अच्छा, स्टूडियो के बात करत रहे हमन, उहू को जाना 1 मिनट के लिए। तो संगवारी हो, हमर 1.5 करोड़ की स्टूडियो हवे, तो आप मन ला बताना चाहत हूँ, 1.5 करोड़ बहुत कम शब्द बोल देव मैं, और हमर स्टूडियो ल देखू तो आप मन ओतका कन यश राज तीर तको नहीं होही, ओतका बड़ी स्टूडियो है ना भाई, तो उहू डहर आप मन ला देखाबो, दिल खुश हो जी आप मन के। बिल्कुल, अब जेन हवे आपके जेन फ्यूचर के जेन अर्धांगिनी हवे, है ना, ओकर ले घलो गोठ बात कर लेथन, काबर कि ओकर वीडियो में जब आप मन आथव, गजब के केमिस्ट्री हवे। अरे, वो तो सबके आशीर्वाद रहेगा, बाकी हमन ओकर वीडियो के बाहर हमन ओकर से ज्यादा गजब के केमिस्ट्री है। कभू वो डंडा मारथे, ऐसे बर्तन वर्तन धोवत तुमन देख डरहू, ये हालत जो है नहीं, स्टील बॉडी, ये वही से बने है। आओ, बुलाओ, बुलाओ। बुला, बुला। सुनीता, बुला तो जी। तो जिन सुनीता आने वाला हवे। और अच्छा, अभी के जिन अलग-अलग प्रोजेक्ट में अपन बात करत हव, तो जब कंटेंट ला जब लाने वाला रहिथव, त कौन चीज मन के ध्यान रखथव या बाकी जेन ट्रेंड चलत रहिथे, है ना? सबसे पहली बात तो ये हवय कि कोई धार्मिक, कानूनी, ये सब चीज मत आए बिल्कुल भी, काबर कि थोड़ा सी भी अगर धर्म के खिलाफ होइस तो फिर बहुत बड़ी बात हो जाथे, और कानून के खिलाफ तो बिल्कुल कर ही नहीं सकस, है ना? तो वो बिल्कुल ध्यान देना लगथे, और कोई अपशब्द का प्रयोग ना हो। हाँ, अब ये अब एला बोला। अब ये दे आगे मोर होने वाली वाइफ, ये दे आगे छोटे चकुन है, नानी चकुन। स्वागत है जी। इसे माइक ले नहीं पकड़ना है। अच्छा, ये बताओ, वीडियो में जब अपन आथव, है ना, अलग अलग कैरेक्टर में आथव, है ना, ये बेचारा बार बार वो होत रहिथे, कभू अउ कहीं करत हवे, मतलब मारपीट घलो खाथे, तो हाँ। ये जेन कैरेक्टर आप मन जब बनाथव वीडियो, है ना, हाँ। तो उस टाइम पे ये जेन पहला वीडियो आप मन के कब बने रहिस हवय साथ में, ऐसे कुछ सुरता आथे? पहला वीडियो तो याद नहीं है, बट पागलपंती करके है, वही वीडियो, फर्स्ट वीडियो रहिस मोर एकर साथ। एपिसोड वगैरह टाइप के? हाँ। ओकर से पहली मया के लफड़ा रहिस। हाँ, ओकर से पहले मया के लफड़ा रहिस हे, बट आ नहीं पा रहे हो ना जी। हाँ, वही वाले क्लिप भेजे रहिस हे। क्लिप भेजे रहे वहीं से। क्या बात है, मतलब मया के लफड़ा तो उसी समय शुरू हो रही। हाँ, हाँ, वही समय के मया के लफड़ा हो रहिस हे। आज इतना लफड़ा हो गए कि घर के कुर्सी उर्सी टूटत रहिथे मारपीट में। देख सकता शरीरो इसने है भैया कर, थोड़ा धाकड़ टाइप। क्या बात है। तो ये एक गाना हवे छत्तीसगढ़ी में। हाँ। सुरता आथे? एक ठे गाना, तोर नाव के गोदना गोदाहूँ अपन हाथ म के। त मैं ला कहत रहे, "भाई, हाथ म मत गोदा, अपन घर के जायदाद म नाम के गोदा।" ऐसे करके, लेकिन खैर, दिल से नहीं लिसे। नहीं तो आज वो ओतके समय है। ठीक बात। आप जब वीडियो बनथे, पूरा टीम वर्क आप मन जब करत रहिथव, है ना? ठीक है, तो अलग-अलग सिचुएशन रहिथे, है ना? वो सब वीडियो मतलब बनाथव। सबसे ज्यादा मतलब रियल लाइफ में ज्यादा कौन मतलब कॉमेडी करथे? वो ये जे वीडियो में तो आथे, ओकर से पहली जेन आपके पूरा टीम में जेन ज्यादा कॉमेडी करथे? सबसे ज्यादा कॉमेडी तो यही करथे। तो जी है करथे। हाँ। अब भैया मन भी करथे, बाकी सब शूट में रहथन तो सब कॉमेडी करथे, हंसात रहथे सब। जैसे कि वीडियो में रहथे वैसे रियल लाइफ में भी है सब। ओकर से ज्यादा अच्छा। ओकर से ज्यादा। आप मन भी जैसे वीडियो कैरेक्टर में आप मन दिखथव, वैसने हव आप मन भी? हाँ, पब्लिक बताई। और ऐसे ज्यादा नहीं कर सकूँ क्योंकि सामने में रहथे ना तो नर्वस फील होथे, डरथों मैं। अरे बाबा, डरथे का ना? अरे थोड़ा सा का है, स्टील बॉडी भैया, मार खा जाऊँ इसे। ठीक बात। अच्छा बताओ, दो ऐसे बात जेन एकर में बहुत अच्छा लगथे आप ला कि मतलब नितेश कॉमेडियन में, है ना, दो ऐसे बात। दो ऐसी बात, सबसे पहली बात ये सबके बहुत ज्यादा रिस्पेक्ट करथे, अपन से चाहे छोटे हो चाहे बड़े हो, सबके पैर छूथे। और दूसर बात, मतलब काकरो दिल नहीं दुखाए, मतलब बहुत ज्यादा रिस्पेक्ट करथे सब झन के, बहुत ज्यादा सम्मान करथे। हाँ। और सभी मतलब सबके हेल्प करथे, मदद करथे बहुत ज्यादा। तो अउ इही गा इतना रिस्पेक्ट करथों कि कभू कभू ओकरे पाँव पर लेथों मैं। तो संगवारी हो, ये जेन सुग्घर गोठ बात हमर होइस हवय, the लोक मीडिया के माध्यम से आप मन देख पात हव। नितेश भाई के पूरा स्टोरी फीचर करत हन। स्टूडियो कोती घलोक हमन जाने वाला है। हाँ भैया। तो अपकमिंग प्रोजेक्ट कैसे टाइप के हवय आप मन के? अभी हमर नया आने वाला है सिंघम करके। हाँ, तो टीजर आज रिलीज होइस हे टी सीरीज में। जेला आप मन शायद नहीं देखे हो। तो अभी सिंघम आवत हे, हमर मन के ओकरे शूट चलत हवय। वो आज पानी गिर गिसे। पानी पानी हो गए। हाँ, तो पूरा हमर दोनों झन गिर गए। तो पानी में हमर पूरा पानी फिर गिस काम में। तो संगवारी हो, हमन जेन गोठ बात करत हवन, हमन ला तो मजा आत हवय, तुहू मन ला आत होही, काबर कि हर जेन बात में पंच रहिथे। तो भाई, आपके जैसे छत्तीसगढ़ में और बाहर, है ना, ठीक है, आप स्टैंड अप कॉमेडियन की जब बात करत रहे हो, है ना, ठीक है, तो कौन ला आइडियल आप मन मानता हो कि वो उस टाइप पे आप मन ला चीज करना है, लाइक है? अब एक झन ला तो नहीं कह सकूँ, लेकिन मैं बतात हूँ, लगभग मैं बहुत सारा झन ला देखता हूँ, तकरीबन तकरीबन हर झन की वीडियो देखत रहता हूँ। जैसे हवय पाकिस्तानी कॉमेडियन है, जैसे उमर शरीफ हवय, शकील सिद्दीकी हवय, सिकंदर सनम हवय, और भारत में अपन कपिल शर्मा हवय, भारती सिंह हवय, चंदन प्रभाकर, कृष्णा अभिषेक, सुदेश लहरी, सिद्धार्थ सागर, बहुत सारा झन के, नवीन प्रभाकर, तो एहसान कुरैशी, राजू श्रीवास्तव, सुनील पाल, सबके वीडियो देखत रहिथों रोज, रोज के काम है मोर है। क्या बात है। तो वो जेन होथे कि जीना के चाहिए सपना ला। तो फिल्म विल्म में घलो छत्तीसगढ़ी फिल्म आप मन इन फ्यूचर कि ऐसे बड़े टाइप के आप मन के जेन करे खावे प्रोजेक्ट वगैरह? अभी फिलहाल तो नहीं यार, काबर कि बजट नहीं है ना। और बाकी कोनो बोलाही चल देबो भाई, हमन तो ओकर बर खाए भुखाए हन। ठीक बात, तो अब जेन फ्रेम ला चेंज करथन हमन ह, आप मन के लिए बहुत शुभकामना हवे भाई, बहुत सुघर लगिस बातचीत करेन। ठीक, ब्लैक, गोल्डन। तो तुरंत निकल। रुकना है का? रुके ल कहा था भाई, स्टूडियो को मिल जाओ ना। कम ऑन, आजा, आजा। तो ये 100 मिलियन ये है। ये दे। 100 मिलियन होगा जूम। अच्छा यार, मैं 100 मिलियन बराबर दिखत रहिस हे। जूम करके दे। तो ये जेन हवे, हमन इहाँ के बात करत रहे। अच्छा, देला कोन बनाए यार? दिखा, दिखा, हम अब्बड़ सारा दूध चढ़ा दे ना। ये तो एखर कारीगरी ही हवे, तो दूध चढ़ा दे, शक्कर को सब। शायद तो मैं बहुत चाहने वाला जुड़ गए भगवान ऊपर। तै मैं बना हाँ संगवारी हो। मैं अच्छा। उपवास हूँ। अच्छा, अपन सावन सोमवारी हो? एला मैं बना हूँ। अरे वाह। अउ मतलब कौन कौन से इंटरेस्ट है? सिंगिंग विंगिंग करते हो आप मन? सिंगिंग तो नहीं करो, लेकिन शौक लगथे सिंगिंग करे के। बुब्बू करथे सिंगिंग। डांसर है भैया ये। अच्छा। स्टेज, हाँ। सिंगिंग करते हैं? हाँ। हाँ, एक ठे गाना बहुत गाए अच्छा। हैं। सोनी तोर से प्यार मांगों मोर नाम से। ओ भाई, सुनाना, सुनाना। हाँ, ये इसने ना सुनाना, आप मन एमे रहू, एला समर्पित गीत ला सुनाना। हाँ, वैसे टाइप के गाना रहिसे। सोनी तोर से प्यार मांगत हूँ, एक बार नहीं 100 बार मांगत हूँ। फिर लड़की बोलथे, राजा कैसे प्यार देहूँ रे, बइहा कैसे प्यार देहूँ ना, ऐसा करके। और एक ठन अउ अपकमिंग सॉन्ग हवे, मतलब नया आने वाला है। छप गे गाँव गली मा पोस्टर, मैं बेखबर हवों रे। छप गे गाँव गली मा पोस्टर, मैं बेखबर हवों रे। I am सरपंच के टूरा रानी, तोरे लभर हवों रे। क्या बात है, तो ये प्रेमी युगल हवे समर्पित गाना के लोग के। बहुत शुभकामनाएं भाई, वो स्टूडियो हमन विजिट करबो। चलन, चलन। ठीक है, चलथन। तो संगवारी हो, आप मन देखत रहो the लोक मीडिया के एक स्पेशल एपिसोड, जेमे हमन बात करत हन नितेश कॉमेडियन के, जेन आज छत्तीसगढ़ में नहीं, पूरा अलग-अलग, अच्छा, वो में जब देखथो आप मन ह यूट्यूब में, वो जेन जियोग्राफिकल रहिथे, तो कौन कौन से देश में वो रहिथे ज़्यादा? अब छत्तीसगढ़, मध्य प्रदेश तो लगेच हुए है, कुछ कुछ उड़ीसा के घलो आ जाथे, बिहार घर लगे रहिथे अब। बाकी ओती भर मुंबई, महाराष्ट्र साइड बहुत कम ही जाथे। अरे जाथे यार, ये चेक नहीं करत हे, काबर कि जे छत्तीसगढ़िया मन इति उति हवे, काबर कि मोर वीडियो ला से यूएसए में देखे जाथे, इंग्लैंड में देखे जाथे, तो भाई आपके वीडियो मन तो फिर इति उति पूरा देश मन में जाथे ना। नहीं गा, हमर ला तो हमर घर के डोकरी दाई, तो हमर घर के तो हमर ला डोकरी दाई नहीं देखे, काबर कि बेचारी है बहुत पहली। तो भाई करा जेन हमन हाँ, वेस्ट इंडीज में हमर वीडियो चले है, तभे तो उन्हें प्रोडक्ट धर के आ रहे हैं, देखे नहीं थे। हाँ, लाइक, ठीक बात। तो जेने गोठ बात होइस हवय, बहुत मजेदार रहिस हवय संगवारी हो। अउ आप मन the लोक मीडिया में हमर प्रयास रहिथे कि वैसे साथी जेमन आज यूट्यूब के माध्यम से अच्छा करत हवय या फोक के लिए, कला के लिए। अच्छा भाई, अब जेन लोगन मन ला बहुत ये जिज्ञासा रहिथे कि मतलब ये यूट्यूब, मतलब इतना देखथे वीडियो मन ला, पैसा आथे एंड ऑल, ऐसे वाला, एकर जवाब ते बहुत रोचक देथस यार, एकदम मस्त घुमा के देथस, मतलब मजा आ जाथे। हाँ, ये तो ऐसे में तो बतात हँव भाई, इतना बहुत पैसा आथे संगवारी हो, इतना पैसा आथे कि तीन टाइम के कुकरी खा डरथन भाई। ऐसे नहीं कहा, बस आपके आशीर्वाद से जी। अब ये देख सकथो तुमन ह कि मोर घर है यहाँ, प्लास्टर नहीं होय, तेन हिसाब से देख लो कतका पैसा आथे होही ओमा। तो ये मन ऐसे हवय कि एकदम धन ला मतलब गाड़ गाड़ के रखत हवय सब, कोन कोती जमीन घलोक ले होगी सुने हो? जमीन वो बहुत पहले ले रहेन जी, हमन यूट्यूब नहीं चालू करे रहेन तब के, तोला कौन बता दिस गा? तो नहीं संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से अभी जमीन लेवाए है, बाकी घर जस्ट बरसात के खत्म होए के बाद बनाबो। तो ये जवाब हवय, जवाब आप ला मिल गया हवय। हाँ, जवाब एतके छे होगा कि कितना कमाता है, से खुश रहोगे। क्या बात, ठीक है, बहुत धन्यवाद। अब जने हमर आज के जन गोठ बात करिस भाई, अच्छा आत ना फ्रेम? रुक भी अब। चमकत तो नहीं ना भाई? भाई, ये ला पर रख। हाँ, आज जेन कन्वर्सेशन रहिस हवय, ये ला लेके अपन फीडबैक, the लोक मीडिया ला लेके। अच्छा, the लोक मीडिया लेके गा, अच्छा लगिस यार। ये सबसे पहली बात तो ये रहिस कि फर्स्ट टाइम मतलब बिना स्क्रिप्टेड कोई आदमी है अतका अच्छा, मतलब दिल से जो जबान में है, जो दिल में है, वो सब पूछत हस, है ना? तो ये अच्छा लगिस हे। बाकी जतका भाई मन, बहुत सारा झन भाई मन आए रहिस हे, तो मन ह सब बोलत रहिस हे कि लिख के लावे, ए भाई, ये ले पूछा कैसे के, तो हाँ भाई, ले पूछ दे। हाँ, ते अच्छा भी है कि ते जो भी दिल में है, सब अच्छा लगिस हे। और the लोक मीडिया के माध्यम से बहुत अच्छा काम करत है यार, कि छोटे हम जैसे मैं तो छोटे कलाकार हूँ, बाकी सब कलाकार के मैं बताऊँ संगवारी हो कि ये जो हवय, मतलब चंद जन लोगन मन हवय, जेमन ला बहुत ज़्यादा देखे जाथे छत्तीसगढ़ में, ओमे से एक नितेश भाई हरे। और गजब के कंटेंट हवय, आप मन जाके देखो। और शायद मोला ऐसे लगथे कि एकर से पहले आप मन लगातार, भाई मैं बहुत समय से आपके वीडियो देखत रहूँ ना, I like it यार। तो आज मुलाकात घलो होइस हवय, बहुत बढ़िया लगिस हवय। और all the very best for upcoming project भाई। बिल्कुल, आशीर्वाद रहेगा तेरे को। जय जोहार। एक्शन। तो आप ये जो इंटरव्यू देखे आप, तो ये जन कैमरा के पीछे रहिस हवय, तेला एक बार मैं बताहूँ। ये भाई जन हवय, भाई रहिस हवय कैमरा के पीछे में, और अमन भाई है हमारे, अमन सिंह है, कैमरे के पीछे थे। The लोक मीडिया में पहला दिन है इनका। पहला दिन है। है ना, तो ये शानदार शुरुआत हुई है। और बहुत सुंदर लगिस हे भैया से मिल के। एक चीज़ कहना चाहता हूँ, भाई के नाम तेज है लेकिन थोड़ा सा स्लो हवे। ज़्यादा कुछ नहीं बोला, तो अपन सेटिंग से मिलल जाबे तो याद करबे कहा। थोड़ा फास्ट। गाड़ी चलाऊँ, गाड़ी चलाऊँ मैं। अरे भाई, भाई, ये कॉमेडी कर रहे थे यार। और फिर साली वाली होही ना भाई, जो हिसाब से लड़का है, तो हिसाब से स्मार्ट। अरे, ये भी होही। अरे, बहुत सारे प्रस्ताव, लेकिन हमन थोड़ा से सेफ जोन में रहिथन ना। बस, अरे, अरे।